दृश्यते यस्य नगरे रङ्गयत्रा दिने दिने तमहं शिरसा वन्दे राजानं कुलशेखरं श्रीवल्लभेति वरदेति दयापरेति भक्तप्रियेति भवलुण्ठनकोविदेति नाथेति नागशयनेति जगन्निवासे त्यालापनं प्रतिपदं कुरु मे मुकुन्द। जयतु जयतु देवो देवकीनन्दनोऽयं जयतु जयतु कृष्णो वृष्णीवंशप्रदीपः जयतु जयतु मेघश्यामलः कोमलाङ्गो जयतु जयतु पृथ्वी भारनासो मुकुन्दः। मुकुन्द मूर्ध्ना प्रणिपत्ययाचे भवन्तमेकान्त वियन्तिमर्थम् अविस्मृति स्वच्छरणारविन्दे भवे भवे मेस्तु भवत्प्रसादात् नाहं वन्दे तव चरणयोर्द्वन्द्वमद्वन्द्वहेतोः कुम्भीपाकं गुरुमपि हरे नारकं नापनेतुं रम्या रामा मृदुतानुलता नन्दनेनापि रन्तुं भावे भावे हृदये भवने भावयेयं भवन्तं नास्थाधर्मेण वसुनिचये नैव कामोपभोगे यद्यद्भव्यं भवतु भगवन्पूर्वकर्मानुरूपम् एतत् पाठ्यं मम बहुमतं जन्म जन्मान्तरेऽपि त्वत्पादाम्भोरुह युगगता निश्चला भक्तिरस्तु। दिवि वा भुवि वा ममास्तु वासो नरके वा नरकान्तप्रकामम् अवधीरितशारदार विन्दौ चरणौ ते मरणेऽपि चिन्तयामि कृष्णत्वदीय पदपङ्कजपञ्जरां ता मध्यैव मे विशतु मानसराजहंसः प्राणप्रयाणसमये कपवातपित्तैः कण्ठावरोधन विधौ स्मरणं कुतस्ते चिन्तयामि हरिमेव सततं मन्दमन्दहसितानकानाम्बुजं नन्दगोपतनयं परात्परं नारदादिमुनिवृन्दवन्दितं करचरणसरोजे कान्तिमन्नेत्रमीने श्रमामुषि भुजवीचि व्याकुले गाधमार्गे हरिसरसि विगाह्य ह्यापीय तेजोजलौघं भवमरु परिखिन्नः खेदमद्यत्यजामि सरसिजनेने सशङ्खचक्रे मुरभिधिमा विरम स्वचित्तरन्तुं सुखतरम परं न जातु जाने हरिचरणस्मरणामृच्छेन तुल्यं माभिर्मन्दमनो विचिन्त्य बहुधा मामि यामिश्चरं यातनाः नामीनः प्रभवन्ति पापरिपवः स्वामी ननु श्रीधरः आलस्यं व्यपनीय भक्तिसुलभं ध्यायस्व नारायणं लोकस्य व्यसनापनोदनकरो दानस्य किं न क्षमः भवजलादिगतानां द्वन्द्ववाताहतानां सुतदुहितृकळत्रत्राण भारार्दितानां विषमविषयोत्तोये मज्जतामप्लवानां भवतु शरणमेको विष्णुपूतो नराणां भवजलधि मगाधं दुस्तरं निस्तरेयं कथमहमिति चेतो मास्मगाः कातरत्वं सरसिजदृशि देवे तावकी भक्तिरेका नरकभिनिषण्णा तारयिष्यत्य वश्यं तृष्णातो यो मदनपवनोद्धूत मोहोर्मिमाले धारावर्ते तनया सहजग्राह सङ्घाकुले च संसाराख्ये महति जलधौ मज्जतां न स्त्रिधामन् पादाम्भोजो वरद भवतो भक्तिनावं प्रेच्छा माद्राक्षं क्षीणपुण्यान्
क्षणमपि भवतो भक्तिहीनान् पदाब्जे मास्रौषं श्राव्यबन्धं तव चरितमपास्यान्यादाख्यानजातं मास्मार्षं माधवत्वामपि भुवनपते चेतसा पह्नुवाना मा भुवं त्वत्स पर्याव्यतिकर रहितो जन्म जन्मान्तरेऽपि जिह्वे कीर्तय केशवं मुररिपुं चेतो भज श्रीधरं पाणिद्वन्द्व समर्चयाच्युतकथा श्रोत्रद्वयं त्वं शृणु कृष्णं लोकये लोचनद्वयहरे गच्छां युग्मालयं जिघ्रघ्राणमुकुन्दपादतुलसीं मूर्धन्यमादोक्षजं हे लोकाः शृणुता प्रसूति मरणव्याधेश्चिकित्सामिमां योगज्ञाः हरन्ति मुनयो यां याज्ञवल्क्यादयः अन्तर्ज्योतिरमेयमे कमामृतं कृष्णाख्यमापीयतां तत्पीतं परमौषधं वितनुते निर्वाणमात्यन्तिकं हे मर्त्या परमं हितं शृणुतवो वक्ष्यामि संक्षेपतः संसारार्णवमापदूर्मि बहुलं सम्यक् प्रविश्वस्थिताः नानाज्ञानमपास्य चेतसि नमो नारायणायेत्यमुं मंत्रं सप्रणवं प्रणामसहितं प्रावर्तयद्वं मुहुः पृथ्वीरेणुरणः पयांसि कणिकाः फल्गुः स्फुलिङ्गो लघु स्तेजो निःश्वसनं मरुत्तनुतरं रन्ध्रं सुसूक्ष्मं नभः क्षुद्रा रुद्र पितामह प्रभृतयः कीटाः समस्ताः सुराः दृष्टे यत्र स तावको विजेते भूमावधूतावधिः बद्धेनाञ्जलिना नतेन शिरसा गात्रैः सरो मोद्गमैः कण्ठेन स्वरगद्गदेन नयसेन गीर्न बाष्पाम्बुना नित्यं त्वच्चरणारविन्दयुगल ध्यानामृतस्वादिना अस्माकं सरसीरुहाक्ष सततं सम्पद्यतां जीवितं हे गोपालक हे कृपाजलनिधे हे सिन्धुकन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्रकरुणा पारीण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रय गुरु हे पुण्डरीकाक्षमां हे गोपीजननाथ पालय परं जानामि न त्वां विना भक्ता पायभुजङ्ग गारुडमणि त्रैलोक्यरक्षामणि गोपीलोचना दातकां बुधमणिः सौन्दर्यमुद्रामणिः यः कान्तामणि रुक्मिणी घनकुचद्वन्द्वैकभूषामणिः श्रेयो देव शिखामणिर्दिशतु नो गोपालचूडामणिः शत्रुच्छेदैकमन्त्रं सकलमुष निषद्वाक्य संपूज्यमन्त्रं संसारोत्तारमन्त्रं समुपचिततमः सङ्गनिर्याणमन्त्रं सर्वैश्वर्यैकमन्त्रं व्यसनभुजङ्ग संत्राणमन्त्रं जिह्वे श्रीकृष्णमन्त्रं जप जप सततं जन्मसाफल्यमन्त्रं व्यामोहप्रशमौषधं मुनिमनोवृत्तिः प्रवृत्त्यौषधं दैत्येन्द्रार्तिकरौषधं त्रिभुवनी सञ्जीवनैकौषधं भक्तात्यन्तहितौषधं प्रध्वंसनैकौषधं श्रेयः प्राप्तिकरौषधं पिब मनः श्रीकृष्ण दिव्यौषधम् आम्नायाभ्य
सनान्यरण्यरुदितं वेदव्रतान्यन्वहं मेधश्चेदपराणि पूर्तविदयः सर्वे हुतं भस्मनि तीर्थानामवगाहनानि च गजस्नानं विना यत्पदा द्वन्द्वाम्भोरुह संस्कृतिर्विजयते देवः स नारायणः श्रीमन्नाम प्रोच्य नारायणाख्यं केन प्राप्नोर्वाञ्छितं पापिनोऽपि हानः पूर्वं वाक्प्रवृत्ताना तस्मिन् तेन प्राप्तं गर्भवासादिदुःखं मज्जन्मनः फलमिदं मधुकैटभारे मत्प्रार्थनीय मदनुग्रह एष एव भृत्य परिचारक भृत्य इति मां स्मरलोकनाथ नाथेन पुरुषोत्तमे त्रिजगतामेकाधीपे चेतसा सेव्ये स्वस्य पदस्य दातरिसुरे नारायणे तिष्ठति यं कञ्चित् पुरुषाधमं कतिपयग्रामे स मल्पार्धदं सेवायै मृगया महे सरमहो मूकावराकावयं मदन परिहरस्थितिं मदीये मनसि मुकुन्द पदारविन्ददाम्नि हरनयन कृशानुना कृशोऽसि स्मरसि न चक्र पराक्रमं मुरारेः तत्त्वं ब्रुवाणानि परस्मान्मधुक्षरं तीव सतां फलानि प्रावर्तय प्राञ्जलि रश्मिजिह्वे नामानि नारायण गोचराणि इदं शरीरं परिणाममपेसलं पतत्यवश्यं श्लधा संधिर्जरं किमौषधैः क्लिश्यसि मूढदुर्मते निरामयं कृष्णरसायनं पिब दारावार करवरसुता ते तनूजो विरिञ्चि स्तोता वेदस्तव सुरगणो भृत्यवर्गः प्रसादः मुक्तिर्माया जगतविकलं तावकी देवकी ते माता मित्र बलरिपु यतोऽन्यन्नजाने कृष्णो रक्षतु नो जगत्त्रयगुरुः कृष्णं नमस्याम्यहं कृष्णेन मरशत्रवो विनिहताः कृष्णाय तस्मै नमः कृष्णादेव समुत्थितं जगदिदं कृष्णस्य दासोऽस्म्यहं कृष्णे तिष्ठति सर्वमेतदखिलं हे कृष्ण रक्षस्व मां तत्त्वं प्रसीद भगवन् कुरु मय्यनाथे विष्णो कृपां परम कारुणिकः किल त्वं संसारसागरनिमग्नमनन्तदीन मुद्धर्तुमर्हसि हरे पुरुषोत्तमोऽसि नमामि नारायणपादपङ्कजं करोमि नारायणपूजनं सदा वदामि नारायणनामनिर्मलं स्मरामि नारायणतत्त्वमव्ययं श्रीनाथ नारायण वासुदेव श्रीकृष्णभक्तप्रियचक्रपाणे श्रीपद्मनाभाच्युतकैटभारे श्रीरामपद्माक्ष हरे मुरारे अनन्तवैकुण्ठमुकुन्द कृष्ण गोविन्द दामोदर माधवेति वक्तुं समर्थोऽपि न वक्ति कश्चिदहो जनानां यस्याभिमुख्यं ध्यायन्ति ये विष्णुमनन्तमव्ययं हृत्पद्ममध्ये सततं व्यवस्थितं समाहितानां सतताभयप्रदं ते यान्ति सिद्धिं परमां च वैष्णवीं क्षीरसागरतरङ्गसीकर सारतार कितचारुमूर्तये भोगिभोगसयनीयसायिने माधवाय मधुविद्विषे नमः यस्य प्रियौ श्रुतिधरौ कविलो कवीरौ मित्रे द्विजन्म
वरपद्मसरावभूतां तेनाम्बुजाक्ष चरणाम्बुजं षट्पदेन राज्ञा कृता कृतिरियं कुलशेखरेण इति कुलशेखरप्रणीतं मुकुन्दमालास्तोत्रं सम्पूर्णम्.